ऐसे आ गई यूपी से लड़े वो योगी बाबा के बुलडोजर के नीचे सूते खाती हो इना जाने ली जौन एक बार बुलडोजर के नीचे आ जाए पिसाइए जाए। छोड़ा तू बाबा के बुलडोजर के बात। हाँ। चलो बिहार में लालू जी के लाठी देख के हो जाइबू पाठी और ललटेन जरा के लाठी देखावे ले लालू जी। तारा पता नहीं कि एक बार बुलडोजर चढ़ी तो लाठी और ललटेन कुल गिर जाए नीचे चकना चूर हो जाए। अच्छा सुन लू सूर देखावा सूर तू सीखा हमरा से ट्यूशन करे आई हो तो सीखिया। आई देखला हाथ छू के मत बतियाओ ना तो हम कुछ छू दे। छू दो हमरो मन बिगड़ तो हम छू दे छू के मत बतियाओ। भाव में तनी सूर सीखा और ताल देखाओ। अरे प्यार कैलू ये प्रियंका प्यार कैलू हो। अरे प्यार कैलू ये प्रियंका प्यार कैलू हो। तू तो गड़ा हा गुरु ही सब पार कैलू हो। सारा जिंदगी बर्बाद कोइलू हो। तू सारा होई जिंदगी बर्बाद कोइलू हो। कोह तरी गढ़ा गुड़ी पार कैलू। बिहार से जब चलल जाला ट्रेन से कोई गो ट्रेन बा तो यूपी के सारा गढ़ा पार करे के पड़ेला आ यूपी के सारा गढ़हियो पार करे के पड़ेला। ई बात तो पार ना करबू धन्य ना होबू। हाँ तो ई ठीक बात कहलू है लेकिन हई सुना तो नहीं होने जा। हाँ सुनाबो ना तो धो के मिस देम सरसों खनिया कहे के बाद देखो आए नदियों नाला पार करे के होला अढ़ा गढ़ा के गुड़ू के बात छोड़ा। हई सुनो चली ना हई सुनो हमार बारी आई तो हम बोले तहार बारी आई तो तू बोली हो। तर हमरे को दालो बोली माइक धो ले बारू तो छोरिया म ना तो 1 मिनट में ठंडा जेबू हिलावत रहू एने आओ लक्ष्मी हई डफर हिलावत रहू। हां कहे पर सुनो हई तनी सारा लोग देखता कि अरे फूट गइलू हुए मधु टूट गइलू हो। लूट गइली टूट गइली का फूट गइली। आई रे दैया हई सुनी बिहार में जाके सूत गइली केकरा संगे तोहरे। हई सुनो कि अरे टूट गइलू हुए मधु टूट गइलू हो। अरे टूट गइलू हुए मधु टूट गइलू हो। तू तो मकई के लावा जस फूट गइलू हो। तू तो मकई के लावा जस फूट गइलू हो। तू तो मकई के लावा जस फूट गइलू हो। तू तो मकई के लावा जस फूट गइलू हो। बनल हम मास्टर ध्यान दो मधु ध्यान दो। लावा जैसे फूट गइली हो। हाँ ई देखले बाड़ी का लुटाइले का फुटाइले लेकिन तो गढ़ावे पार को दे। तो सुना कभो खालू इजा पिज्जा पिएलू फ्रूटी। खोजेलू फ्रूटी तू तो खोजेलू फ्रूटी। दूनु बेरा पिएलू रामदेव बाबा के बूटी। रामदेव जी के बूटी हो रामदेव जी के बूटी। कभो खालू इजा पिज्जा पिएलू फ्रूटी। दूनु बेरा पिएलू रामदेव बाबा के बूटी। तो सुना चार कैलू ए प्रियंका चार कैलू हो। चार कैलू ए प्रियंका चार कैलू हो।
का कही कहा मूड तो एकदम हमार खराब हो गई बा। हो गइल बा हमरो खराब हो लेकिन चलो गावा तारू तो गाल है, सुन लो। गावा ए ले- बबलू रुको हो, ए हट तारा यूपी में दुगोला ना चलेला, कोई जब बिरहा चलेला। चलेला। हैं? उ बिरहा चलेला। हमारे के बिरहा सुनबो तो दुगोला बैठ जाई। बैठ ना जाई हैं? वो बलेसर के बिरहा जहाँ से शुरू भइल बा बिरहा केकर बिरहा? बलेसर के। आ छोड़ो बलेसर का बिरहा हो के चाहे बुरहा हो के, हमरा ओइसे तनी कोनो एक बार मतलब गा नहीं। के दिखावा बिरहा कैसे गावल जाला। पहले आई बड़ू तो काम करो। कहिए ना प्रभु का गई। एकर जवाब सुनो। जवाब सुनते रहू तो लगत रहू महेश परदेसी जी की ओर देखे। हम का कर देखी देखो रौरे गाना लिखोले बानी महेश परदेसी जी से। इहो जानकारी कि ना देखेम तो कल से काम चली। लेकिन देखेम ना तो गाना कैसे लिखाई। फिर धो मत बतिया ना तो हम धो ले। बार धो बतियाती है। अरे खाली कहे ना हम दे धल तनी कमेंट में लिखिए धो ना बतिया ना तो हम धर लेंगे तो पीडीआर भी कोई देखते नहीं रह तो मैं जाएंगे। धरती तुम धरवाती हो। हाय सुनो भाव केंगा लागी कि अरे पहिले रहलू नीबू अब भइलू खरबूजा। हाय सुन लो का भइल बा कि अरे कौन तोहरा हड़िया में भूजले बापूजा। बताओ खड़िया बा होई कर एगो बात बताओ, तारा यूपी में कोई में भूजा भूजाला? हमर के भूजा में भूजा भूजाला। भूजा में भूजा भूजा और का भूजाई ए प्रियंका घर जी के हारी में भूजाती होई। ए प्रियंका जी इनका तो हड़िया ले बढ़िया है के कड़िया लौकता केसिया। देखी रुआ सब हंसी मत। देखिए अगर हरिया बढ़िया ना रही तो भूजाई का है ना देखो सही से। अच्छा सब बात छोड़ी, हंसी मजाक छोड़ी। मधु तू बताओ, हमारे गांव को अरविंद सिंह अभियंता जी के नाम सुनले बड़ू? सुनले बानी। वहाँ के तनी दुगोला देखल करो। हां त टेढ़ बा घर गुड़वा। हाँ गोड़ छोड़ा तू देखल करो। वहाँ के गुरुजी हई, पूरा जानत नहीं कुछ। हमरा सिवान गोपालगंज के हई सुनो, जानत हई। हमनी के बिहार में हड़िया में भूजा भूजाला। हां ई करे भूजाले बाड़ू आय हाँ कोनो हरिया में भूजले बनी तरह हड़िया में भूजा। लेकिन हई सुनी कहे के बा कैसे हो कि यारे पहिले रहलू नीबू अब भइलू खरबूजा। कि यारे कौन तोहरा हड़िया में अरे भूजतावे भूजा। कोची में हड़िया में आई सुन लो हरिया में कि यारे हड़िया झूठ में। गइलू ए मधु झूठ गइलू। हम ढेर ना गावेनी, हां थोड़े गावे। होशियार के इशारा काफी हो। चुतिया के चप्पल काल काफी से हो। देवाल उड़ावल जाला। होशियार के इशारा काफी हो, चुतिया के इशारे चप्पल में खूब खूब लागेला। के चल जाली। लेकिन कहे के बा कैसे कि यार लूट है ना। आओ बबुआ तनी देखा के सीधा खड़ा होकर डुहरी घुमा के अपन बुलडोजर देखा के कि यार झूठ गइलू ए मधु झूठ गइलू। तनी आओ बबुआ एकदम बिहार के देखा के एकदम हई देख लो। तू देखा है ना घुमाओ। ए मधु तू अब देखा अब लक्ष्मी तन दिखा दो। देखा देखाओ आज देखे देखाओ खातिर बेकार आज देखे देखावल हो को छोड़ी रघुवेंद्र सर के आज के देखे देखावल हो। देखा दो कि यार झूठ गइलू हुए मधु झूठ गइलू हो कि महेश परदेसी संगे झूठ गइलू। आओ बना के कैसे कि तू महेश परदेसी संगे झूठ गइलू हो। तू तो तू महेश परदेसी संगे झूठ गइलू हो। तू गड़ा गुरु ही सब पार कैलू हो। आ तू तो मकई के लावा जस फूट गइलू हो। तू तो गड़ा गुरु ही सब पार कैलू हो। आ सबके वैसे रिक्वेस्ट बा बिहार में लड़वा दी, लेकिन है यूपी बिहार से मत लड़वा। एक और भाषा कुछ देखी, और बा, हमार भाषा कुछ और इनके बा। बस के नहीं के यूपी से लड़ला में ई लड़िया वही जोन लवंडा सब बड़े हुई से लड़िया नहीं। हमरा बस ई कैसे हमरा लड़ावे से लगे नहीं तनको ताकत नहीं है लड़े के का लड़िया ए मधु ई कैसे लड़ावे लगे नहीं खे। हमरा संगे लड़िए ना पे तो लड़िए का ई लड़ावे लगे नहीं खे। वाह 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 आ गइली फेर हेती चुकी दिन ले हले। है बितनी भर के। आई दिन पर दिन औरी छोट भइल जाता री। हाँ ऊपर से चोट लागत तो छोट होता रही। का हम कहीं मधु फेर आ गइलू। अरे का कही तहरा जाय दी बेचारी छोट बिया चाहे मोट बिया,
गाना गोले भी है, छोड़ दो भतार मधु चलो बिहार, तो गाना मिलियन चल गई। हाँ गाना ठीक ठाक बाव अरे गा देता नहीं जानत हूँ का। जब यूपी में योगी सरकार के नाम ले बाटू तो तू का जनबू बाटू का जनबू तू। यूपी से तो अच्छा लोग डेराला, तू का हो? ए राजू बाबा ये बाटू का हो? बाटू है इनके यहाँ बाटू। अरे तू का जनबू भुला गईलू का? अच्छा एगो बात बताओ। ये बतावा पिछला बेरी खोले रहलू मुरई बड़का होश नहीं के बा। अरे बाप रे बाप, ऐसे तो बड़ हो गई बड़ी। अच्छा एगो बात बताओ, मधु गावे से पहले हाँ घेवड़ा देखले बड़ू? खाली घेवड़ा देखले बानी, हमरे के नेनुआ बोलल जाला, तोर का घेवड़ा लेवड़ा ना बोलल जाला। घेवड़ा लेवड़ा। अच्छा एगो बात बताओ, बैगन देखले बड़ू? भांटा देखले बाड़ू? गोलका की लमका? तारा गाँव में कौना बैगन के चोखा बनेला? हमरे के गोलका लमका दोनों बनेला। दोनों खैले बड़ी तब न छोड़ बड़ी। तू खाइबू तो पगला जाइबू। पौड़किया खैले बड़ू? पड़किया हमरे के गुजिया बोलल जाला, पड़किया लोड़किया ना बोलल जाला। और बुझिए जुजिए हमने किया ना बोलो। हाँ करिया सरसों के तेल देखले बाड़ू? हमने गाँव पियरका के तेल पेराला। पियरका के तेल लगाबू ताकि सांस गिरे लगे। करिका के लगेबू तो बेहोश हो जाइबू। करिका ना खाइबू तो सब्जी में स्वादे ना आई। अच्छा एगो बात बताओ, का खा फिरोज भैया के लगे बा। तारा गाँव में लइका के का कहल जाला? अरे हमरे गाँव में लइका के लवंडा बोलल जाला। आई बाप हमनी के लवंडा कहबू तो मार के पटवा दियो। तो हमरे के लवंडे चलेला। अच्छा एगो बात बताओ, चोखा खैले बड़ू? चोखा खैले बाड़ू तू भरता खैले बाड़ू? अच्छा इनका गाँव भरता बोलला। राजू बाबा अच्छा एगो आखिरी बात बता दो। हाँ सही सही बताई हो, एकदम ठीक बताई। पक्का बताई है नु? हाँ बोला। सही सही बताइबू कि ना? हाँ पहले पूछा तो। लास्ट में एगो बात बता दो। हाँ तारा गाँव में कोई के का कहल जाला? 2-3 गो सामान बताओ। मुरई तो बता देहलू, केला बता देहलू, तेल बता देलू। अब एगो बात सही सही बताई। तारा गाँव ब्लाउज के का कहल जाला? ब्लाउज के ब्लाउज कहल जाला, लहंगा चोली कहल जाला, चोली कहल जाला। आओ आओ आओ। का तारा बिहार में चोली ना चलेला? ना चोली ना। तू ना जानेलू चोली? अब तो नीरज प्रिया के संगे गइलू देखावत रहलू चोली का हो। अच्छा आओ कलाकारी देखाओ मधु तो तनी। तो यूपी के बात मत करी हा। अच्छा लास्ट एगो बता दो, तारा गाँव में पुआ खाइल जाला? मालपुआ खाइल जाला। का? मालपुआ। मालो खालू पुओ खा? हाँ दोनों चीज भेटाई तब तो बुझाई। हमनी के माल कोई के कहल जाला राजू बाबा? रानी हई केकनी के कहल जाला? कोयल के कहल जाला माल गोरू। इनका गाँव में माल पुआ कहल जाला। हाँ ये तोरा तो गाँव खाली यूपी के पुआ भाषा कहल जाला, बा। हमरे के मालपुआ कहल जाला। हाँ तो माल पुआ एक बार खाइबू तो बार बार मगबू। अच्छा खा आओ। तेईस कहा है हाँ। यूपी में मत घुसा। देखी बाबा राजू बाबा सबका से लड़ेली दुगोला। हाँ। लेकिन इनका बुझाइल ना कि मधु पांडे का बाड़ी। मधु पांडे के संगे लड़े के सबके बस की बात थोड़ी ना बा। अच्छा वो तो निसड़िया उठा लो, ढूंढिए देखा। सड़िया का तू सड़िया पहिरी ना पैबू, पहिरबू तो गिर जाए नीचे। नीचे गिर जाई। आवा दिखाओ गायकी में। तो जनलू अब बतावा तनी तोहरा दिखाओ कि हमारी यूपी में का बोलल जाला, तनी सीख। सीखो। अरे रई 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 आही बा। रई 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 अरे रई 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 रई। ये तो तपेश्वर बाबा के साली लागत तारी जी। बोले लेबू बोले अच्छा के फाट जाला। आओ बोलो ना। रई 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 रई। अरे ओखरी में कूटा, अरे ओखरी में कूटा। कौन ची कूटा तारी हो? अरे ओखरी में कूटा, अरे ओखरी में कूटा। तो कूटो तारी जी। ए प्रियंका कूटेलू की कुटवावे? आवा बताई न कि कूटन के कुटवावे नी। एक बार अबू कुटा जाबू न तो कुटवाइल भुला जेबू। तू कहता नी अरे ओखरी में कूटा, अरे ओखरी में कूटा। अरे जिया अरे ओखरी में कूटा, अरे ओखरी में कूटा। अरे जवानी यहाँ यूपी के ओखरी में कूटा।
जवनिया यूपी के ओखरी में कूटा ओखरी में कूटा यार ओखरी में कूटा अरे कूटा कूटा ओखरी में कूटा यार ओखरी में कूटा का हो अरे जवनिया अरे आई बाप हाल में बुढ़ारी में जवानी चढ़ल बा इनका का जन्म तहार जवानी दर्शन चढ़ल बा कि बुझाते ना कि एने रहता कि ओने रहता बुझाते ना बा कि लड़का बड़ी कि लड़की हाँ छलकता लड़कों में मैच हो जाता नहीं लड़कियों में चलो ना मैच करा ली चलबू मैच करबू नु चलो पहले कंपनी में वाह, हमारा से मैच करबू तो भाग जेबू ऐसा हमारा से मत मौज करिए यूपी से लड़ल ले बड़ू हाँ वो आवा अरे जवनिया यूपी के ओखरी में कूटा जवनिया यूपी के ओखरी में कूटा गा भैलू हाँ है नहीं आवो आवो ए बबुआ ई यूपी के कलाकारी दिखा देली हाँ। आ यूपी में का ढुकी जी कुछ ना अरे जाने लू जब बुलडोजर चलेला तो अच्छा अच्छा लोग भाग जाला आवो तू का है बड़ा? बिहार के कलाकारी दिखावा तो का बबुआ हाँ, देखाओ। चलेला ये प्रियंका जी आय? का चलता कह तरीका चलता बुलडोजर कौन ची कहली हो हाँ बुलडोजर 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 हाँ साफ बोलो बुलडोजर बुलडोजर हाँ सीख लो ठीक बस गनी आवा तनी देखा के हई कलाकारी देखो हाँ कि अरे कटहर के कोवा तू खइबू खैबू सुन लो बिहार में कटहर होला हाँ, आज खियाओ। अंगूरी लगा के कुआं निकाल के खइबू न हाँ नीरज प्रिया के खिया और सोनी चौहान के खिया कहे के बा कैसे कि अरे कटहर के कोवा तू खइबू कैसे तो हई मोटका मुआड़वा के खाई हई मोटका मुआड़वा के खाई अरे कटहर के कोवा तू खइबू अरे कटहर के कोवा तू खइबू ई तो सट तारी बड़ी बढ़िया रे हई देखो तनी भाव देख के हाँ, कैसे देखाओ। कि अरे कटहर के कोवा अरे तू खइबू तो हई देखो तो हई मोटका मुआड़वा हई मोटका मुआड़वा के खाई ए हा ए हा ए हा ई बिहार के कलाकारी हो ये कलाकारी हो हई सुनो यूपी में घुसत नहीं हाँ कि गोरखपुर के हो अरे गोरखपुर के कैसे कि गोरखपुर के हो गोरखपुर के तो कैसे तो निकला गैटी कुलिया गुर निकला गैटी कुलिया गोरखपुर के ए हा ए हा ए हा इका हे हा का कइले बाड़ू ओहा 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 कल में से लागत है कि कुछ पिराता है हाँ टिकुली साटे के ई कलाकारी है यूपी के अरे नाम तो बिहार बड़का कलाकार बाड़ू हाँ। तो रोई रोई कह के दिखाओ रोई रोई ई रोले बड़ी बचपने से राघवेंद्र सर से पूछ लियो हाँ। जे रोई रोई कहेला उ रोई रोई होला देखा तो टोई टोई कहे देखा तू राघवेंद्र सर से चैलेंज कइले रहलू आटा के लोई के कि सब का के बोलावा तानी हां कौन कलाकार के बोलौले बानी जौन हमारा से केहू लड़िए नहीं खिस सको हाय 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 और लड़ेले बाड़ू बढ़िया कलाकार से भेटाइल बाड़ू याद रखबू तो देखावो आवा यूपी के देखाओ कहलू ना यूपी के गोरखपुर के कहलू तो सुना बिहार सुनावो के। सुनावो आ रा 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 रई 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 आ रा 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 रई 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 अरे मार दिया नैया वही है अरे मार दिया रे अरे मार दिया नैया अरे मार दिया रे चढ़त रे
भिड़िया मत ना, ना, भिड़िया। बुलडोजर होई चढ़ जाना बुलडोजर चढ़ जाए तो राजू बाबा पर चढ़ जा चाहे राघवेंद्र सर पर चढ़ जा कहलू ना कि एतिक देह बा एती ऊंची चूची मत कर गाना गावा तेही से कहा तनी जोड़ लगावा अरे मार दिया नैया अरे मार दिया रे कि मार दिया नैया रे मार दिया रे मार दिया नैया रे मार दिया रे रसगुल्ला घुमाई के मार दिया रे अरे मार दिया नैया रे मार दिया रे मार दिया नैया रे मार दिया रे रसगुल्ला घुमाई के मार दिया रे रसगुल्ला घुमाई के मार दिया रे आहो जी आहो अरे जी आहो कहले रहली कि ज्यादा मत उड़ी हो ए प्रियंका जी अच्छा एक काम करो हाँ। तनी बाल में तेल लगा के आओ प्रियंका तेल? जी हाँ। कहत तारी मार दियो मार दियो के मार मरले दियो बा? अरे रसगुल्ला घुमाई के मार दियो रसगुल्ला आ सुनो बहुत तेज खाली रसगुल्ला ऐ सारा बात छोड़ो चलो बिहार में सरसों के तेल बाल में लगा दिया वो छोड़ो चलो पटना हो जाई घटना ऐ बाले में लगा लो बाल ये बढ़त बताओ नहीं पियर की सरसों खा ली जवन की आँखी में लागेला झर आंस गिरेला जय हाँ करियर का सरसों खा तन कुछ लागो तो हर बार करिया हो जाए करिया जो नहीं लाल लाल उजर का बार लेके आयल बड़ू करिया सरसों के तेल करिया लगाईबू तो बारो करिया हो जाए आँखियों करिया हो जाए जय हो आओ आ तो कहे कैसे कैसे अरे यूपी में चलबू तो सरसों के तेल दे धके दू गोला में तोहरा के रेल दे यूपी में चलबू तो सरसों के तेल दे धके दू गोला में तोहरा के रेल दे अरे ढेर जानी माला अरे तू यहाँ से फूटा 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 हम कहाँ फूटे तू फूटो अब की बार तो जैबू दोबारा नामो ना लेबू आओ अरे ढेर जानी माला अरे तू यहाँ से फूटा कैसे और जवनी यहाँ यूपी के अखरी में कूटा जवनी यहाँ यूपी के अखरी में कूटा अखरी में कूटा रहे बीमार निरहुआ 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 सकल रहे दुलही रहे बेमार ए तू तो गौलू लेकिन है लास्ट में जाते जाते राजू बाबा सुन लो हाँ का कहे के बजन तरू हाँ कहो छोड़ो यूपी में का बा बिहार में का बा वैसे लड़ला के फायदा नहीं खे हाँ चलो पटना में तरह के 2 गो लिट्टी है एगो चोखा के खिया दे अच्छा भुला गई बाड़ी ठेला पर के 2 गो लिट्टी आ गोलका बैगन के चोखा है इतना खा लेबू बिहार के तो तोर जेबू हिट ह लिट्टी चोखा हाँ जौन मनोज तिवारी जी गोले मानी की इंटरनेशनल लिट्टी चोखा जे हाँ। खैलस ना पैलस धोखा हाँ, तू का जानबू तो वही जे चलो कहे के बा कैसे किया मधु वो? कि अरे पटना में खई हो तू लिट्टी या चोखा अरे मिली खूबे प्यार के होती ही ना धोखा हाय, हाय, हाय। कैसे कि अरे पटना में खई हो तू लिट्टी या चोखा पटना में खई हो तू लिट्टी या चोखा दीही जे प्यार के होती ही ना धोखा अरे मिली जे प्यार के होती ही ना धोखा कि अरे दूध मलाई खोआ
भैंसो लागेली स आ गायो लागेली स। लक्ष्मी दी से पूछलो है दूध के देह हो देख लो। हाँ बुझाता दूध के देह हो बुझा तू खैले बड़ से देह निकलल। अयो दूध के देह हो। हाँ उ दूध नियन लागे तारू। आ सुन ल तारन यार पानी के देह ना हो। हाँ मलाइयो जैसा लागे तारू। मलाई तो लगबे करे ने ज्यादा खा लेले बड़ू। भाई केसिया में मलाई पोता हाँ कहे यही से जर हो गइल बा। कि अरे दूध मलाई खोआ तू खइबू तो सुन लो तो हई गोपाल गंज के मरीचा के खा। सुना अरे इलाहाबाद के अमरूद के खाई। छोड़ो ना एक बार खइबू ना बड़का अमरूद बा इतना तो बड़ा अमरूद इतना बड़ा बड़ा आवेला लाल अपन साइज बताओ तनी कैसे लाल बियावा कि हई ललका मरीचावा हई ललका मरीचावा के खाई हई ललका मरीचवा के खाई हई ललका मरीचवा के खाई हई ललका मरीचवा के खाई। मधु पांडे ललका मरीचो ललका मरीचा खा अभी सुर सीखो मरीचा खइबू तो तनी आवाज और टोन में देखा हमारा आवाज के चक्कर में मत पड़ा। तू अपन आवाज देखा कि उठतो ही नहीं खे सबका के सुर सिखावा तारू। पहले खुद सीख। हाँ मरचा खिया के सुर सिखेबू। अरे सीखे के बाद तनी आवाज ट्यूशन करे हमरा लगे तब सीखिया तब बताइए। ठीक बा आवा जोर लगावा। वाह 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 और फिर 2 फुट के लड़की आ गइल जी। यूपी बिहार के लड़ाई में रेल के भेजनी फेरते लगा क्या छोड़ दो भतार में रेल के भेजनी कोई मिलियन गइल बा। हाँ कोई जिला के लोग देखले बा। हाँ। आई तीसरा बेर लवावे तू फेर आ गइलू मधु। हाँ आ गई तोहरा से और अपन माल सही करो माला। हाँ। माला अब बताई माल तोरे लगे वो माला हमरे लगे। और सुन लो कह तारी बिहरिया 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 तो मुँह मरिया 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 सब करेला। हम जाती मुँह मरवा के आइल बाड़ू। अब लेकिन आई सुन लो मधु आज आ गइलू दुगोला गाँव या महेश परदेसी जी जब लिखिए देहनी तो आई सुन लो सुनावो खेला तो बड़ी खेलले बाड़ू तो लड़काइए से लेकिन सुन लो बिहार में जोन खेला लइका खेलावे लस हाँ लुका छिपी लुका छुपी छोड़ो ना अटकन चटकन हाँ चाहे ठेल के पठेल ठेल आए आ चाहे ओका बोका कोई ओका बोका खेलले बाड़ू देखा जितना खेल खेलो तू बिहार के खेल के आइल बाड़ू। घोड़ा घोड़ी खेलले बाड़ू तू खेलले बाड़ू नु। तू गधा को दही खेलले यूपी में हई सुन हाथ आगे बढ़ावो ओका बोका 3 तोड़ो का लौला लाठी चनन काठी चना ना के काना आई जोई विजय कहां सुतेला पलंग पर तनी साफ साफ बोला। आ का लौड़ा लौड़ी का होला? का पिएला दूध दूध के कौन भैंसी के अच्छा आ पानवा पुचू पूछू साफ साफ बोला पुचुक लुचुका। तू घबराओ तारू काम कई सुना अब खेला यूपी के छोड़ो भाई बिहार के छोटका लइकवन के खेला खेलो जौन 6-6 साल के खेले लो सो हां कोहे के कैसे हो कैसे ई गड़बड़ाई छोड़ बड़ी कि अरे हे ऑटो कौन चटकन हरे ऊपर से ठोका हाँ और का हो जब अटकन चटकन हाथ धरा के ऊपर से ठोकल जाला तो नीचे से गर्मी फेंकेला। यूपी ना बिहार के खेला सुन लो हई भाव में आवा लक्ष्मी कि अरे हे अटकन चटकन ऊपर से ठोका ठोक गई खेली है खेली है तारा के से घोड़ा गाड़ी खेलावे के पड़ी खेल के आइल बाड़ू। तो हई सुनो बिहारी बिहारी कहत रुसारा हई बिहारी बैठल बा बिहारी कहता आ जब बिहरिया जब ओका बोका खेली नु तो यूपी के बुलडोजर सुटुक जाई। अरे बिहारिया जहिया मार दी कर हाँ तो आव कैसे कहे के बा तो बिहरिया खेलेला ओका बोका बिहरिया खेलेला ओका बोका खेलेला वाह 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 प्रियंका जी वाह फिर से आ गईली। फिर
से आ गेली बिहार से चल के बिहारी आ गेली देवे अपन परिचय वो बुलडोजर से लड़े। हां एक बार जे योगी बाबा के क्षेत्र में आवेला हां और जकरा पर बुलडोजर चढ़ेला वो अटकन चटकन पटकन हाउ ओकरा बोकड़ी सब भुला जाला का जानी का कहली हमरा तो सुनाइबो ना करल। ना सला के बहिर न बड़ू यूपी में आइबू नु का खेलल जाला बताओ। का खेल जाला यूपी में आटी बाटी गाल काटी। गाल काटी को हली हो गाड़ पिछला काटी बार गाल कटवा के आइल रहलू नु। ई कौन गाल काटी खेला हो पिछला बार गाना में छोड़ दा भतार में हाँ। इनके बतौलो रानी हाँ आई भाइयों बहनों होला कि का कौन कौन खेल होला कौन कौन चीज मशहूर बा। अच्छा लेकिन फिर ही आ गई लेके अपन आओ ना ओटकन चटकन खेल। ई चटकन पटकन लेके आइल बड़ी। हां देख रही बेसी लावल देख लगे हिल बेस हा तो सुना तनी भाव में तू आवा। आओ अरे चढ़ा बुलडोजर पे अरे मिली ना धोखा। ए बुलडोजर एक बार चढ़ जाइबू नु कहाँ चढ़ जाई बुलडोजर आओ पे ना चढ़ जाई। बुलडोजर पे चढ़बू नु अरे हमी चढ़ी का रे तू तोरे ना पैबू आओ हबू चाहतरी उतरबे ना कर चढ़ले रही होई को और धोखा ना मिले तो सुना। अरे चढ़ा बुलडोजर पे मिली ना धोखा। अरे यूपी में खइहा अरे यूपी में खइहा भौरी चोखा तू यूपी में खइहा। भौरी चोखा तू यूपी में खइहा चोखा तू यूपी में खइहा ई के बिलाल रखवार भइल राजा बिलाल रखवार भइल राजा लगदा ए देवा लगदा ए देवा परी घाट ए राजा दिन रात रहे छठी चोखा यूपी में का कहलिए भौरी चोखा। और भौरी चोखा लौड़ी चोखा नहीं खाते हैं। खैले बड़ भौरी। अभी हमनी के छापरा में अरे। 2 गो लिट्टी मिलेला 2 गो स्टेशन पर खा लेबू नु छोटका छोटका 2 गो लिट्टिया आ एगो बैगन के चोखा लमका की गोल का लमके खाली है। लमका खली लेकिन हई देखो तो गोलका से काम फरियाई ना कहे के भाई सुना मधु का हम तारा के कहीं हो प्रणाम दो ना उघारा गोड़वा कवाली छू ई लमका खा के आइल बाड़ी। हई देखो अंतरा में किंग भाव हमरा के लगल लमका बा। जोन होला बैगन के चोखा हई देखो देखो कि अरे 17 के एज भइले हो जइबू 22 कमरा में पहन को के खेली आइस पाइस। ओने गो होला आइस आगे से ऊपर से लइकवा कहेला आइस हेने लक्ष्मी हेने जोड़ो तू आगे से जोड़ो अब तू पीछे से जोड़ो। जब लइकवा कहेला सन आइस फूल खेल खेलले बाड़ी। तो यूपी के लड़की कहली सन पाइस तो ऊ कही ओका तो ई कही बोका। कहिए लोग का ई खेल खेले के इनकरा के ले जाई महेश जी गोपालगंज में खेलाई कैसे कि अरे हे मूड होई नरम एकदम नरम हो जेबू नरम। राजू बाबा से पूछी हो एकदम मौरा जेबू कि अरे हे मूड होई नरम अरे जब खेलबू तू खोखा। एगो होला हिंदी में खो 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 आ बिहार में खेलल जाला खोखा। हाँ ये उ माचिस के तीली रहेला छोटे छोटे आ डिबिया में भर दिहल जाला आ नीचे से आग बार दिहल जाला। तो उ सब खेला सीखो और यूपी छोड़ो आ चलो बिहार में नीचे से आग बार के सेको आ कहे के बा कैसे कि अरे हे मूड होई नरम अरे जब खेलबू तू खोखा। हई देखो बिहारिया बिहारी कहतरू उहे बिहारी सब यूपी लोग के मुंह मारी हाँ सुनो कि बिहारिया खेलेला ओका बोका बिहारिया खेलेला ओका बोका बिहारिया खेलेला ओका बोका बिहारिया
खोखा खोखा खेला जाला इनके बिहार में। हमरा यूपी में खोखा जौन दुकान पे बैठे लीनू दुकान जौन होला ओकरा के खोखा कहल जाला। अरे तो तारा और सुन ला हमारे यूपी में अगर आके खोखा पे बैठ जाबू ना कितना जने की भीड़ लग जाई। भीड़ लग जाई खोखा बैठला पर पान बेचला पे वो इतना सुंदर लड़की अगर खोखा पे बैठी तो भीड़ ना लगी। अरे इनकर पान के दुकान बा देखो बूढ़ऊ चाचा हंसत का यानी खोखा चोका पोका का यानी का कहतारी खोखा तन ठीक से बोला खोखा यानी दुकान। अरे खोखा खोखा का होला खोखा चोका पोका सुना तनी खोखा नहीं क्यों पूछा। एक बार गुल्ली डंडा खेलबू ना तो खोखा चोका पोका से भुला जेबू। तो सुना सुनाओ डंडा खेली है प्रियंका याटी बाटी आँख दोनों मुन के गाल दोनों काटी। गाल दोनों काटी तहार गाल काटी कहनी ना खोखा पे जब बैठबू एक बार तो गाल मुंह कुल कटा जाए। अपने में कटवाइबो लोग हमनियो कटबुलो। अरे नहीं को काटी पाड़ा पर हमनियो काट। तो सुना अरे मजा उठाला है अरे मजा उठाला मिलल बावे मौका। हई पाछे से मौका ना अरे मजा उठाला मिलल बावे मौका। तो बबलू तनी बना के आबो। अरे यूपी में खइहा भौरी चोखा तू यूपी में खइहा भौरी चोखा बिहरिया खेले पूरा चोखा बिहरिया खेले पूरा चोखा बिहरिया खेले पूरा चोखा बिहरिया खेले पूरा चोखा बिहरिया खेले। अरे ओ का बोका अरे आटी बाटी और गाल दोनों काटी। हाँ माँ के दोनों जनी के चाटी। वाह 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 का गावत तारू मधु आई एह दुगोला के आठवां राउंड में 8वां राउंड में फिर मधु आई बड़ी उहे छोटा व्यास गोटा व्यास छोटा है लेकिन बहुत खाता है। छोटा व्यास गोटा व्यास के फिर आगमन होइल बा। हमरे और काहे कटैला खोसु नियर ताकत तारू ताके के तो मुर्गी नियर ताको हैं मुर्गी पसंद बका तोरा। एक बार बिहार में चलो एक बार ए रंजीत बाबू लामा हो जेबू तो एक बार इनका के मुजफ्फरपुर में ले गए नहीं 1 लाख भैया ऐसन गाना गोली के पूरा लइका दीवाना इनके के मुजफ्फरपुर आएंगे के शिवानो गई रही हो। अगला प्रोग्राम में जून में इनके के बुलावत तरसन। हाँ को तरसन प्रियंका अकेले भेजो काहे खातिर गावे खातिर। अच्छा इनके मार्केट जम गइल हो ना मार्केट ओने जम गइल बा लेकिन आओ गायकी का हो गाना का हो सुनो हौ केंगा बाजेला सीख एके धुन में तू गावत तारू धुन तारू। अब तू अपन धुन सुनावो सुनाओ तनी धुन देखो केंगा गावल जाला 1 लाख भैया तनी इनकरो के ध्यान देवे के बा। आ कहे के बा कैसे कि अरे पानी जवानी के ढोर जाई तोहरो पानी जवन जवानी के बाद ढर जाई कुछ है नहीं खे जब बुढ़ापा आई बाल तो सब जगह पाकिए गइल बा। अपन देखो हई रंगल बाल हो तार हमार तो जन्म जाती हो देखिए 2 साल से यह बाल रहे तब सवेरे से लगा के आइलू हमार बोलवे पहचान हो तब तो लगावे लू तेजाब लगावे लू। लेकिन सुनो कहे कैसे कि अरे पानी जवानी के ढोर जाई तोहरो कि अरे तड़पत बाड़ू कुआर में। एक बार चलो एक बार चलो एक बार में हो जाए। एक बार चलोगी तो बार बार चलोगी। हाँ उसके बाद 9 महीने नहीं जाओगी। और कहना है कि अरे मर्दा हीरोआ पैबुए मधु कि एक बार चलो बिहार में। देखो के गावे तनी हिलावो ही देहरी कहिया हिली बिहारी तू है तो तू हिलावो
दुगोला का मतलब गान के जवाब गान से, आ तान के जवाब तान से, जान के जवाब आ जान के जवाब जान से दो, आ सामान के जवाब सामान से, आ डांड के जवाब डांड से दो, आ हर चीज के जवाब हर चीज से दो। अब कहे को ऐसे कैसे जवानी के पानी झर जाए, एक बार मात्र चलो, दोबारा चले के बेरे ना मिली तारा। कैसे कि अरे मर्दा हीरोआ पैबुए मधु एक बार चलो बिहार। ए हो हीरोआ पैबुए मधु एक बार चलो बिहार में। अरे मर्दा हीरोआ पैबुए मधु एक बार चलो बिहार में। मर्दा हीरोआ पैबुए मधु एक बार चलो बिहार में। हमार का देखतारू तोहरे बिहार में तारा लड़की नहीं खे का? हाँ, बिहार में तो लड़की बाड़ी सन, लेकिन यूपी के लड़की बिहार के लड़कन के बड़ा धरेली सन। अच्छा बरेली से कौन चीज? लेकिन हमारा सुन लो, हमरा यूपी में अभी अबू न तो योगियों से पार हो जेबू। कहा से योगी जी की सरकार चलता और जे आवेला बुलडोजर के छोड़े नीचे ने सरकार से का दरकार बा? ऐसा मने से कहाँ भिड़ा तारू? ऐसा मने से भीड़ा ऐ ठेला मत, जौने से पार हो जाए। ठेला मत, ठेल देब न मधु, हाँ, तो फिर तात चल बन जेबू कहा आजमगढ़ तारू में। छोट बाड़ी तारा नहीं के पता छोट में कितना दमदार बा। आहा बहुत दम छोटी है, का लेकिन जन कितनी तू मोटी है बढ़िया वो। बार तो अपने आप के बढ़िया बुझाता रू। यूपी में आवा नो एक बार बुलडोजर के नीचे दाब अब तो निकरिए ना पैबू। ई तो बहिला पारी खानी गरम हो गई। अगर तेरा टावर में पावर बा तो गा के दिखाओ का यूपी में बा, बताओ। तू का सिखाइबू हमरा? तू हमरा से सीखा तनी सुर का होला ताल का हो। सिखाओ ना। अपन सुर दिखाओ चाहे अपन लूर दिखाओ। पूछावता ना कि खाली बारे में कलर मेट लगा के घूमता रू। हम तो बार में लगावे नहीं, तू तो उहो ना लगावे, तारा के उहो नहीं खे। हम तो लंबा बार अपन देखत तनी छोट लम्बा वाला घींच देम बालवा निकल जाई, लगावल बाल हो। अगला गाना में रुआ लोग देख ले हेते हेते बाल ई सब लगा के तोरा पता बा हम बढ़ावनी है बार। बढ़ौलू 3 महीना में बढ़ गइल बाल। अरे हैं? एकरा के तोरा बाल पता बा ए बे आदिवासी वाला तेल लगौले बा, तू लगा के देखा। इसको बाल लेकिन सुना कहते हैं, कहे बार कि नहीं कैसे? कहते हैं, बार कइले बोल हमरा से। अरे का भचर करता है, चुप रहा। बार दूसरा जगह होला। चुप रहा तई भचर मत करी रंजीत जी। लेकिन कहे कि सुना कैसे कि गांव देहात छोड़ी बसल बाड़ू। कावा शिवानी। अरे आई के दिल्ली शहर में। हां निवी गांव देहात छोड़ के आइल बाड़ू दिल्ली शहर में। अपन लाज बचावे खातिर गांव देहात छोड़ के आइल बाड़ू शहर में रहता ताकि केहू जाने तो नहीं कि तू का बाड़ू। का बाड़ू छुपावा तारी। बताव तनी चला ना यूपी में, कहा तारू बिहार में चला। तारा बिहार में मरद बा, यूपी में भी नहीं क्यों गुजर जाए, मरद? तनी तू आवा दिखाई तारा कि वो आजमगढ़ से भिड़ल बाड़ू। तो सुना कि गांव देहात छोड़ी बसल बाड़ू। अरे आई के दिल्ली शहर में। सुना बसल बाड़ू न तो सुना कैसे रहल जाल तनी सीख कि यूपी के मर्दा में, यूपी के मर्दा में दम होला के तना चला दिखाई आजमगढ़ में। यूपी के मर्दा में होला और फिर आजमगढ़ में। अरे यूपी के मर्दा में दम होला के तना चला दिखाई आजमगढ़ में। यूपी के मर्दा में होला फिर आजमगढ़ में। हाय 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 बनल मास्टर। हाय बाबलू यूपी के मर्दा में हाय बात यूपी के मर्दा में वही बाबू खाई न तोहरा ए हां यूपी के मर्दा हाँ ए बबलू, ए अगर यूपी के मर्दा गर्दा छोड़ाई तो तू बिहार मुजफ्फरपुर का करे जाई तू? का कर जाई तू? एगो बात बताओ, एगो वीडियो अपन देखावो जौन तू यूपी में प्रोग्राम कइले होख। ना ई खाली नहीं बिहार खे, में। सब बिहार के बा। हां
तो जब यूपी के मर्दा में इतना दम बा तो तू बिहार का करे जालू अरे ई जाली का वो अपन अथी दिखावे शो दिखावे स्टेज शो हैं? तो आखिर जालू न हो जे सो देखावे का कोही तू तारा देखो मधु तारा गाँव 15 साल इहो भइल तू निर्माण- परदेसी जी के साथ धइले बड़ू फटाफट के साथ धइले बड़ू ए प्रियंका। हैं? तू 1 साल में चमक जइबू इहो निर्मला के बहिन हो गेल बड़ी तू को लगावत कर तो तू जब दुगोला गावे लगलू निर्मला यादव के सच में तो बिहार के तू यूपी के बाड़ू तरह के बिहारी बनाइए के दम धरे ऊ तो कहे के बा कैसे कैसे कि जिला गोपालगंज की छापरा सिवान हो जिला गोपालगंज छापरा सिवान हो हां हां कि अरे उहवा के लोइका लागे कि टाइगर सलमान हो ओहो टाइगर खड़ी लागले सब बड़ी टाइट रहले सब जौन बिहार के लइका बाड़ा सन ओकनी के जामा पैंट देखियो आ यूपी वाला सन के देखे साफ उरट हो तोरा गुजारा उही से होई ओ कनी के पैंट सट रहला पैंट सटले रहला बिहार के लइकन के पैंट देख लिए एकदम कि हां उठा रहला पैंट एकदम फाइट पैंट खड़ा रही उठ रही एकदम कॉलर खड़ा रही तारा यूपी खान लेकिन कहे के बा कैसे कि अरे जिला गोपालगंज छापरा सिवान हो जिला गोपालगंज छापरा सिवान हो ई हवा के लइका लागे टाइगर सलमान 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 कि अरे डेरी मिल्क खाने चुवे लगबू एगो डेरी मिल्क बड़का लमका चॉकलेट आवेला 180 रुपया में खैले बाड़ी आई चटले बड़ी बिहार में ज्यादा खैले बाड़ी ऐसे याद बा आ उ जब ठंडी में रखबू तो ठीक रही टाइट रहेला फ्रिज में डाल दो बिहार के लड़का फ्रिज में डाल के देवे हमार बाड़ी। बेरा आवे तो मत बोलो मेरा हमार जो बेर तार बेरा आई तो बोलियो लबर लबर मत बोलो अल्लाह बरला छनी मत काल से देवाल मत उड़ावो फ्रिज में जब बड़का टॉफी रखबू ठंडा रही तो टाइट रही बड़का फ्रिज में आ जैसे फ्रिज से निकाल देबू एबारे गर्मी के महीना बा पिघल के तो गिर जाई। पघिल के चुए लगे गिर जाई पिघल तो के ना। सुनो ध्यान दो देखा के 1 लाख भैया वो देह बगिरेला कि अरे डेरी मिल्क खाने चुए लगबू कि अरे धरी जब कबार में तब एक बार छोलो एक बार देखो देह सियारा तक मुजफ्फरपुर में लीची खियाए उजर उजर ऊ बढ़िया बढ़िया बा। दिल्ली में लेके ये खिया दिया हमरा। लेकिन कहे के बा कैसे कि अरे है ना घूम है ना घूम है ना डिफेंडर होने वाला मर्दा हीरोआ पहिबुए मधु अरे एक बार चलो बिहार में हां देखो केगा गावल जाला कि अरे मर्दा हीरोआ मर्दा हीरोआ पहिबुए मधु एक बार चलो बिहार ए हो बधाई रउआ पहुए बाबू एक बार चलो बिहार में वाह वाह मास्टर बड़ा रहो बधाई रउआ पहुए गोरी एक बार चलो बिहार में बधाई रउआ पहुए गोरी एक बार चलो बिहार में वाह ये कहा तारीख की ओने डेयरी मिल्क मिलेला डेयरी मिल्क भेरी मिल्क ना हाँ। डेयरी मिल्क वो बड़का बड़का फ्रिज से बिहार के लड़का निकाल के खियावले बाड़े यही से कुल याद बा याद बा कहाँ से बिहार में ये कुल चलबे करेला हाँ ये कुछ बड़ा बड़ा डेयरी डेयरी मिल्क मिल्क। बड़ा बड़ा लंबा लंबा छोट छोट केरा लीची कुल खैले बाड़ी पिछला बार समझौले रहनी यहाँ के कि देखा जौनपुर की मुरई खैले बाड़ू तो शांत रहिया लेकिन एकरा बुझाइल ना वो ऐसा मने से भिड़ल बाड़ी जौन यूपी के होई सुनो मई के महीना बा वाह ए घड़ी ओने मालदेव आम होला अरे छोड़ा सुना
लाल लाल मालदेव कहल जाला। हाँ मालदेव मालदेव यानी हाँ। ओके फाड़ के कहबू तो उ माल दी। तू बुझा तो कितना खैले बाड़ू, आ रस- बुझा तो यहीं से लागे तो ढेर खैले बाड़ू। आ रस वाला खाए के बाद तो लांगड़ा। हाँ रस वाला ग्राम खाए होगे तो लंगड़ा देखा मिली। बिहार के जे बा उहे न बुझी, लेकिन तू हमरा यूपी में आवत हम बताइम ना कि यूपी के कैसन होला। मालदेव आम की इलाम देवा तो सुना कि जिला देवरिया बलिया गोरखपुर मऊ के मऊ के मऊ कि के। मर्द दमदार होला गुंडा लखनऊ के। हाँ, ई बात तो है। सुना जोन दमदार मर्द होला ना, जोन कहाला मरद होगा ना मऊ के। मरद महेश परदेसी जी से जाके मिला बुझा जाएगी। काहे वो यूपी के बाड़न का ओन बिहार के होवन बिहार के मर्द रहुए ने जब बुझाता नहीं कैसन बाड़े, लेकिन यूपी के बात करता नहीं। अरे नइखुल में यूपी तो के चेक जैसे कॉल लो। मर्द बाड़े ना, एक बार मर्द के संगे भिड़ जेबू तो भूला ना पैबू के कैसन मर्द बाड़े। ना, बड़ी पुरान धुरान हलो। तो सुना कि जिला देवरिया बलिया गोरखपुर मऊ के मर्द दमदार होला गुंडा लखनऊ के। एक से एक मिलेला, एक से एक मिली मोट से वो छोट। बढ़िया तगड़ा मिलेला। एक से एक मिलेला, दू से दू मिलेला। हाँ ये तो बुझाता हमनी के बिहार अच्छा में ही जौन बतावा है। योगी से भेंट भइल बा। सुनो ना जौन बिहार में हमनी के बर्फो मिलेला, गेहूं से लेकर बर्फ किनेला। अच्छा। वही हाल बा, एक से एक मिलेला, दू से दू मिलेला। आव का बुझबू तू, तारा के का बताई, तू पहले बार आइल बाड़ू। चलो, पहला बार लास्ट ना देखो। कमे बार ऐसे कहा तन तनी सीख लूर सीख ल कैसन सीख। होला कि एक से एक देखे के लइका अरे मिली तहरा डगार में कि यूपी के मर्दा यूपी के मर्दा में दम होला कितना चला दिखाई आजमगढ़ में। अरे मर्दा हिरौआ पहिबुए मधु एक मर चलो बिहार में। मर्दा हिरौआ मिलिए मधु एक मर चलो बिहार में। चला आजमगढ़ में दिखाई कैसन मर्द होला। चलो तरह के एसी के टिकट करा के एसी में सुता के बिहार तब ले ना चले बुझबू यही यूपी के जून मर्द में। का होला। तू खाली अपन ही रोट ले बाड़ू, ज्यादा हम छोड़ देता रही तोरा। अरे यूपी बिहार आज के बाद ना गए तोरा समय तू का गईबू, तू गइए ना पैबू हमर संगे तो गईबू का गाओ तारी बुझा तो कुछ गाओ तारी कुछ का गावत कुछ खाली बोल बुढ़िया ने नहीं आज के बाद जा आज के बाद ना होई उनके संगे। चाहे लांगड़ा से गावल जाए। तेरा बस कहना नहीं कि तू गईबू का। यूपी बिहार के छोड़े पहले हे मरद के देखो लो। वाह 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 खूब गईलू खूब बजैलू। तू कम ना गइलू। का ए सखी बोलो अब सखी सबका पर आ से तू गइली। बोला लड़ा तारू। राजू बाबा अब सखी पर आ गइली। एके आली देखो एके बेर के रेलला में मधु देखो भाई यूपी बिहार दोनों भाई भाई आ गइली भाई भाई पर। जाना तारू हाँ हम जाना तानी अगर बुलडोजर चलाइए दे तो जाई तू हमरे देशवा नु। छोड़ा बुलडोजर के बाद काम पर आवो। हाँ तेज से कोई नहीं सखी, दोनों जनी भाई भाई और हम सब सखिए बनी। का हो अरे मधु भाई का हो प्रियंका लक्ष्मी, भाई देखी तनी दया लग जाला। दोनों जाने और भाई तू बहुत दिन से रोटा तर आ छोड़ा मधु राघवेंद्र सर के देन बा हाँ। कि तू माइक वहाँ के हाथ में ध ले लू। वहाँ के माई की धल हाँ, ना तो धरे देखी हमार तरह के सर के दिन भर हुआ, राजू बाबा के दिन भर हुआ माइक धोइले बानी। नहीं तो पता न कब के चल जैतू। और बबलुओ के माइक धोलो, वो लक्ष्मी धरे राजू बाबा के धरते बारू बबलुओ को माइक धोला। और हमार तो पूछबा मत करा, तू कहले रहलू ना सबका से कि दुगोला कोनो बढ़िया कलाकार के बोलाई राघवेंद्र जी, तो आज बता गेल तोरा से दुगोला गावे खातिर। कलाकार हाँ तैयारी कैली 1.5 महीना। हाँ 1.5 महीना से ही तैयारी में लागल बड़ी। तोरा पता ही नहीं के हमरा रोज फोन आवत रहे कोई के कि प्रियंका के साथे दुगोला लड़े के बा। हम तो कहबो कनी चली हम तो तैयार बानी, लेकिन प्रियंका तैयार नहीं के। हाँ उ कहली हे
सबका से हम लड़ब लेकिन हम छोटकी से ना लड़े छोटकी से ना लड़े, छोटकी बड़ी तेज बिया। वो हमारा बस के नहीं क्यों ओकरा से हम लड़ले केहू के माइक गोटकी से ना लड़े। हाँ तेरका बड़ियार चाहिए छोट में नहीं ना बुझा इनका अरे फिरोज भैया के बड़ा- माइक धरवा ली। ये बड़ा बड़ा शेर खोजेली देखे ले कि हमारा बस के बा कि ना तो छोट बा लेकिन जहाँ जाला जुगाड़ बना लेला। हाँ, तो ई चक्कर मत पड़िया। आवा एगो गाना से भाव लगाओ तानी सखी बना ले बानी तो आवा सौतन ना बना हाँ आवा तो कहे के बा कैसे कैसे अरे जींसन साड़ी में रोकत बा जवानी अरे सलवार खोजता हाय सुनो कंपनी में राघवेंद्र सर तक खबर जाओ हाँ कि इनका सलवार चाहिए। सालवार तहरा तो जींस में देखा तानी ये तो डोरी बुझेबे वाला ना चाहिए। कोइल ए राजू बाबा बुझेबे ना कोइल कि मेहरारू बाड़ी की लावंडा हाँ ये खाली चेक कर ली। वो मेहरारू से काम चलवावेली मर्दों से चलवावेली भाई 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 बाड़ी ना ऐसे सखी बाड़ू समझावा तानी अच्छा, कि सलवार- मेहरारू नियन बाड़ू तो मेहरारू नियन रहा अरे तो मत में जाके घूमा तारा के सलवार किने हाँ। गाँव औकात में आवो तो साड़ी पहन के तू देखावा तो सलवार किनबू आवो तनी पहिन। साड़ी पैसा पहन दे, बुझाई हाँ। पे नहीं करत तब अरे जींसन साड़ी में रोकत बा जवानी सलवार खोजता कि सखी हमरो ए सखी अरे ए सखी सट जालो दोनों जाने। हाय, हाय। सुना ना हो का हो अरे सखी हमरो हाय दैया का ये और लक्ष्मी सखी ए सखी ए सखी। सखी हमरो जवानिया भतार खोजता अरे बाप रे बाप सखी हमरो जवानिया भतार खोजता देखो हाँ आवा मधु हाँ भतार तो मिल जाई हाँ। भतार के कमी नहीं खे भतार के कभी नहीं खे। लाइन लगवा दे हाय, फटाफट लाई भोजपुरी में बहुत भतार लोग बा। बहुत भतार मिली लेकिन है सुनो भतरा से खतरा बा एगो खोजबो मिली 10 गो। 10 गो सुना हमार तो भतार से काम चल रही राहुल कहाँ से को चली तो है सुनो बताओ तनी देखी कैसे चलता। कि अरे मिल जाए भतरा तो होई बड़ा खतरा खतरा सहे खातिर तैयार बा। अरे बेकार खोजता कि मधु तोहरो अरे हाय हाय आओ बना के आवो कि मधु तोहरो चमनिया यार खोजता मधु तोहरो जमनिया चार खोजता तनी कमर हिलावत तो पूछे जे का करी हो हाँ आवो भगबू भगत कहाँ भगत तानी आहाहाहाय। ए लक्ष्मी तू पिछवा हो जा पिछवा। और सुना नून में नून मिलाव तू। भतार के बात करत तारू हम तो बियाह के भतारों के मजा ले लेनी तू अपन बतावा तहार का होई ई लक्ष्मी से मजा ली है। हाँ बियाह भइल तो भतार के मजा ले लेनी लेकिन एंकर का होई तो केहू के मजा नहीं के लेली आय, देखी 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 आई मजा। हाँ ए नहीं लोग से काम चलावो वाह वाह चलावो ऐसा हिलाई कि गिर जाओ मायकावा। से जिया पे नींद न आवे धक तकिया सोइले आधी रतिया धड़के लछतिया धक बिछमना तोइले जिया मधु पांडे जिया हिलावत रह हिलत रह। से जिया पे नींद न आवे धक तकिया सोइले आधी रतिया धड़के लछतिया तकिया धके ढोइले तकिया धो के मत सुतो हाँ तकिया में कुछ नहीं खे कुछ और देखा नहीं खे। देखा सूते के बाद तो कुछ और धा के सूतो। हाँ सुना है राजू बाबा ये कहा तारी तकिया धके न सूता ते नहीं के बोला ली का ना ना केहू और के बुला ली। सुनो तू चल आवा प्रियंका कबो दी, हमरा एकरा के लगे बुलावे के बा। मधु सुनो हाँ
तकिया धो के सुतला में कोनो मजा बा आलम भैया? यही से तो कहा तारे तू चली आवा हमरा लगे। हम व्यवस्था करावत तनी सारा समस्या के निदान फटाफट कंपनी में होला। पैसा घटेला तब खाना पीना से लेहले साड़ी कपड़ा सब के व्यवस्था बा। तारा सूते के व्यवस्था हम कह के राघवेंद्र सर से करा देतनी। यही से हम जाना तनी रहुआ मेल और फीमेल दोनों बानी। यही से काम चलता फटाफट कंपनी से काम चलता रहुआ के। यही से नू यही से सबका खातिर नेवता तारू। देख लो देख लो। हाँ हम देखा तनी लेकिन आवा कैसे आवो अब का अरे धक धक धड़केला हमरो करे जहां नरेंद्र मोदी जी के ले जा। दिलदार खो जाता कि सखी हमरो अरे सखी सुनो, अगर ओरिजिनल कलाकार के लिए आशीर्वाद दिहल बाड़ू तो तनी भाव में एक बार हाय दैया कह के दिखा दो सखी हमरो के बाद। मत कहा हम कह दे तो गिर जाइब। गिर का हम का गिर जाए ऐसा न गिरबू कि उठिए ना पाइब। तो तनी दिखा दो। ऐसे मत कहा बाबा हमरा से। कहो अरे धक धक धड़केला हमरो करे जहां आहा और दिलदार खो जाता। जिया जिया चलो पानी पता अमृत जी के लगे। आई बाप रे माई रे, तो दूसरे भाव मारती अरे है हाय दैया कि सखी हमरो हाय दैया कि सखी हमरो जवनिया बतार खो जाता। चलो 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 पानी पता अमृत जी के लगे। उहे भतार बनी है तोहार। चाहे डेरा बसी चलो। आजी यहाँ जियो समुंदर पार तेरे पीछे पीछे आ गए। अजित रहो। हमारो जवानिया भतार हो जाता। भतार के व्यवस्था हो, लेकिन हम सुनो लास्ट में कहे के बाबा बुआ कैसे कहे के बाहो? कि अरे तोप के राखो ढाक के राखो अरे आपन तू दरवाजा हो। दरवाजा तोप के रखो, बंद करके रखो। तो बोले कि अरे जोहिया नैना चार हो जाई अरे बाज लागी बाजा हो। बजा दे। हाय देखा कलाकारी, बजवा लो। हाय देखा कलाकारी हाँ, चाल देखो। है ने आवो हाँ। कि अरे तोप के राखो ढाक के राखो बंद कर दरवाजा हो। एक बार मोह के दिखावो का यही ना मोह तो लक्ष्मी अरे तू तो खुद महतारू मोह लक्ष्मी कि के अरे महतारू। तोप के राखो ढाक के राखो बंद कर दरवाजा हो। जहिया नैना चार हो जाई जियो। बाज जाई बाजा हो। आओ अरे एगो न दूगो न तीन गो पूरा अरे चार खोजता। तू चली आवो। चार गोली है। पचवा तू एगो न दूगो न तीन गो पूरा चार अरे हम खोज। 5 खो जाता नहीं आवो ना। अरे बाप। भाई देखी मूर्ति छोटी है, प्रसाद मोटी लेती है। हाँ रघु लगाई। झूठे इनकर व्यूजुआ भागता। 1 बार 2 बार 3 बार 4 बार 5। 5 बार चुमा ले ले बा। 5 बार चुमा ले ले बा। कि अरे एगो न दूगो न तीन गो पूरा आय हाय कि अरे चार खोजता। तो आओ बबुआ बना के कलाकारी में दिखावा दुगोला कैसे होला। कि मधु तोहरो जवनिया या चार खोजता। सखी तोहरो जवानिया भतार मधु तोहरो जवनिया या चार खोजता। सखी तोहरो जवानिया भतार
मधु तोहरो जमनिया अचार हो जाता सखी तोहरो जवनिया बेचार हो जाता मधु तोहरो जमनिया अचार हो जाता सखी तोहरो जवनिया भतार हो जाता मधु तोहरो जमनिया अचार हो जाता सखी तोहरो जवनिया भतार हो जाता कि मधु तोहरो जमनिया अरे भतार हो जाता। जिया प्रियंका भाई मधु भाई आचार रहेंगे चटवावत रहलो।